का कही मेहरारू बिया। अरे जौन जौन कहते तौन तौन हमरा करही के पड़ता। आ कमा धमा के लिया के हम दे दे तो कबो कहते होई घटल बा कबो हऊ घटल बा। अरे पहले के जमाना रहे जनी रहुआ सोटल रहे आ ये बेरा के जमाना देखी होई पेलुआ होटल रहता। जौन जौन कहते तौन तौन किन के लिया तनी ए बेरा घामा में हमरा के भेज देली जाई माटी ले आई माटी ले आई। अच्छा ठीक बा माटी लेके चलो तनी आज उनकरा के शाम के बतावो तनी अगर ना सटे दे तारी तब देखिए कोस के उनकर व्यवस्था करे हम जितने घाम में मुंह तनी उतने शाम के हमरे तन किसी के मजा आवे के चाही कि ना ले चलो तो बाप रे बाप ओई माटी बाप रे बाप जब जब कहती है तौन तौन करो तनी घर लिपी है बाप रे लेके चले तो मेहरारू नहीं है आए माटी कहले भी है तो माटी लेके चलो तनी। हमारा जी दिन में न बोले कि रहतिया में चोली खोले। हमारा जी दिन में न बोले कि रहतिया में चोली खोले। मेहरारू का हो है तनु उतारो है उतारो उतारो तो बड़ी भारी बा उतारो दा ने तारा खेतने माटी नहीं खे उतरो। बाप रे बाप देखो तरू कितना भारी बा। हां देखते हैं बानी आ देखो तरू कितना कोस के घाम उगल बा। घाम में तो हालत हमार खराब हो गई। मेहरारू एगो बात कही कह ना तनी एगो चुम्मा दो ना। भाग नतिया बुझातो ने के दिन बाकी रात बा नतिया ना जवन जवन हम तू कहत तोन तो हम करता नहीं हम कहते तो तू ना करबू तो तारा नहीं खे बुझात कथी हो कथी नहीं के बुझात दिन बाकी रात बा। अच्छा तो काहुल घरों में केहू दोसर कोई थोड़े बा हम बानी एगो तू बाड़ू मांगत तो काहुल देना दो भगलो कि ना। अच्छा ना खिसियाए के मेहरारू तू तो जानते रहो तार माइल बतार होई आ तू हमर मेहरारू हो हैं भागो न तो नतिया तार मार के मुंह में फोड़ दे। मैं एबरा दिन बाकी रात बा हो नतिया त ना देखो ये बात हमरा निमन ना लागेला। अच्छा जाना ना खिसियाए के तनी 1 लीटर तनी पानी लिए बड़ा कोस के हमरा प्यास लबा ठंडा पानी लेके आइयो ठंडा। ठीक बा लेके आओ तनी रुक जल्दी लेके आओ। केने बाड़ू को पेलू बा। हां दीदी बोल ना ओ जन उत्कर्ष बैंक में फॉर्म भरले रहनी सर लोनवा पास हो गइल बा जान गइल बा पास हो गइल बाटे। अब सर आवा तनी का भातान में सटर तो दिन भर हैं बिया तो तारा खानी मरद खानी कोई हइले नहीं के हमनी के मरद नहीं के हैं हटाओ जल्दी से उनका हटा दो जल्दी से सर सफाई करो जल्दी से सर आवा तनी हम बोला के ले आवा तनी जानलू आ घर नहीं के देख ले जा तनी बोला के ले आवा तनी आ बैठावल जाइए यहां तनी चादर डाल दियो जल्दी हम बोला के लाई आई धरल लोटे जाके पानी पियो आ हो थोड़ा सा माटी और लिया के बजा के लिया दो हम जाके अपना से पानी भर के पी त ना पीबो हम फिर जाई माटी ले आवे तन सुकौरी माटी घटल बाटे। आ तू काहे जाता रे तू हमरा दूसर कार बाटे दूसर कार बा। हां बताओ मेरा हमरे के लोटा पानियो भर के ना लिया के पिया के देलो ठीक बा तू जा हम जाते अपना से भर के पी ले। ठीक बा जा जल्दी जा। हाँ तो अपना नाम बताइए ना थोड़ा चेक कर ले लिस्टवा में। सुंदरम सुंदरम आपके पति जी का नाम क्या है? पेलू। बाप रे बाप पेलू हो गया आपका। अपना बताइए। पिंकी मल्होत्रा। पिंकी देखिए सर मोबाइल में देखिए तो पिंकी मल्होत्रा। जी सर देख रहा है। हाँ जी सर सही है। पति का नाम पूछिए। पति का नाम क्या है? विक्रम मल्होत्रा। ये सर समूह में रहने से एक फायदा है बढ़िया बढ़िया माल से भेंट हो रहा है। देख रही हैं मतलब लग रहा है ना वो ठलाली लगाई है ना इतना क्या बोले आपसे। आप लोग के यहाँ लाइट वाइट नहीं है क्या? बहुत गर्मी लग रहा है। हाँ सर लेकिन कट गया है। अरे देखिए ना हमारा पूरा गंजी भीज गया पसीना से महाराज। सर पसीना होता दी पोंछ दी। पोंछिए बहुत बहुत मेहरबानी आपका। क्या बात है का हो तू हमरा मेहरारू से पोसेना पोछवा बता रहो कि कौन है महाराज? कौन है महाराज? कैसे बोल रहे हैं महाराज? काहे गोरिया रहे महाराज? काहे गोरिया रहे? कौन दोस्ती रहा सरसर का पात फाड़। कौन है महाराज जी? है
तारा से एक लोटा पानी मांगते हैं तो तू पानी हमरा के ना लिया के देलू आ या के यार के संग नोन माटा का करत रू बोलत जल्दी अरे भाई नतिया के बेटा मुहा देलो हमारा महाराज सर भागिए सर नहीं करना है भागिए तोरा बात नहीं तो तू हमरा पर तोरा समय नहीं है आ यार के संग पसेना पोछता अरे भाई ओ नती अरे भाई अभी तक रवत तार कमा धमा के पसेना चुआ पैसा देतनी हम तो जाके जमा करते याद करते नेनु घूमत तारी आ हमरा के पूछते नहीं थी आ यार के संग नोन माता का करते पानी मांगतनी तो पानी अरे भाई ओ अरे माई ओ ए बहुन तार लोला कुल तो मातर हमरा कोई बरसे हमार रोल आई मम्मा आई माई ओ बताई कमात हमार जनाजा हिल रहता आ यार के संग तू नोन माता का करता रू नोन माता का चल तोरा के घरे आज हम तोरा के बताओ तनी ए नदिक बेटा रह तू अपना घर हम जाते नहीं अपना नहर काली मात्र रह तर हमरे के नहर जेबे रे त नहर जाके फेल जाके नोन माता कर यार संग से भेंट कर जइबे चल तोरा के नहर माई ओ अरे बाप चल हम बताओ चल घर भेज